जय जोहार संगवारी हो, आप मन के एखर व्लॉग में बहुत स्वागत है। एखर व्लॉग ला लाइक करे, कमेंट करो और शेयर करो। जय जोहार। जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, ये रिहिस वीना, अउ वीना वही हरे जेकर संग मैं हमेशा रील्स बनाथों, अउ आज भी वो रील्स बनाए बर ही आए हे। तो संगवारी हो, आज मोर आगे रिहिस पार्सल, अउ एमे रिहिस कान के। तो देखथन पार्सल कैसे आए हे। एकर बर मैं बहुत दिन से इंतजार करत रहेंव। तो देखो संगवारी हो, मैं हा इसने रफ टफ खोले लग गेंव, काहे कि मोर से अब इंतजार नहीं होत रिहिस हे, मोला देखना रिहिस कि कैसे आए हे। तो संगवारी हो, मैं जैसे सोचे रहेंव वैसे ही आए हे, मोला बहुत प्यारा लगिस हे। तो देख सकत हो आप मन कैसे लगत हे, आप मन कमेंट में जरूर बताहू। तहन मैं हा पहिना दे रहेंव एक ठो इयर रिंग ला वीना ला। तो देखो संगवारी हो, एकर में ये कैसे लगत हे, आप मन कमेंट में जरूर बताहू। हमन चल देन रील्स बनाए बर। तो संगवारी हो, आज बर इतना ही, मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब